हेलो। हाँ जी। कड़ै हो थाम? मैं तो आड़ै ऑफिस में बैठा हूँ। के ऑफिस में बैठा है? मैं तो गोबर गेरण गई जिद वो सहायक मिल्या था मन्नै राह में। के हो गया? के हो गया के, न्यू बण रह्या सा सरपंच, बोल्या सारा गाम नै मैं संभालूंगा, अर संभाली कोनी जांदी ताली भी। वो ऑफिस की चाबी चुब्बी खो दी उसनै। तन्नै किस तरह बेरा पट गया? मन्नै मिल्या था रास्ता में वो। सचिव नै लेके आऊं मैं घर में। सचिव, सचिव तै के होगा? सारयां नै ल्या, कासू नै ल्या, पुनीत नै ल्या, और कोई हो उसनै ल्या, उरै धर्मशाला सै या, सारयां नै जिमा दे उरै ल्या कनै, आच्छा के? तू ये जी नै क्यां तै आग रै? ये घर में रहोगे तो काम तो करणा पड़ेगा। अरे यो तो अपणा मेहमान सै। मेहमान सै, मन्नै काम थोड़ा सा के न्यू बता नै, घर नै चिणाई का काम छेड़ राख्या, और भतेरे काम सैं, चाह पाणी के, मिस्त्री के, रोटी पाणी, मन्नै और गाम नै ल्या कनै बिठा देता उरै। तो एक आदमी के भारी होया करै, इतनी रोटी बणाऊं उड़ै, एक आदमी के और बण जाएंगे। मेरे बस की बात कोनी। तो एक काम करिए, दो सब्जी बणा लिए। दो कोनी, सब्जी एक ए बणाऊंगी, बणाऊंगी तो। बणाऊंगी तो बणानी तो पड़ेगी एक तो। तो 70 सब्जी मेरे पै कोनी बणै। तो चल, तू तेरी मर्जी की एक ए बणा दी, ठीक है? हाँ। बस, और किमे कोनी। अच्छा, बात सुण, ये अपणी फोन पै बात होण लाग री, ठीक सही है? कदी उसके साहब के आणे के बाद में भी इस तरह रवैया रखै, थोड़ा आराम तै बतलाइए। वो मेरे मूड पर निर्भर करेगा, इसी मैं राजी कोनी उनके आण में। आच्छा के, यो तन्नै ठाड में दाव कर राख्या सै बिना काम का, और छाती पर चढ़ा धर दे सैं ल्या कनै, कदे कोई और कदे कोई। अरे तो पागल, आप गाम के सेवादार सां, आपणे गाम की सेवा करणी है। इब यो गाम खातर तो आ रहा है, न्यू थोड़ी आ रहा चाल के आड़ै। हाँ, ज्यूकर तै गाम की सेवा करै, न्यू यो सेवा करदा होगा, हैं? तू है ना, सारी बार है ना, ये शक की निगाह तै ना बात करया कर मेरे गेल। तो किमे न किमे तेरा मतलब पावैगा, बिना मतलब का तो किमे भी कोनी करै। अरे मतलब के है यार इसमें? आच्छी आड़ी बात करण लाग रही तू, मतलब वाली कोए बात होया करै के? बेकाम की बात करे जा सारी बार। ठीक है, न्यू करिए, सब्जी सब्जी ले आइए और मैं रोटी रोटी पो दूंगी, मेरे बस की बात कोनी। मैं लेट हो जाऊंगा, तू मंगवा ली छोरी नै भेज के दुकान पर तै। ठीक सै। ठीक सै के बच्ची, सारी बार आड़ी बात करनी, हमेशा शक कर। बिना काम के काम करी जा, साबत काम नै, कदे किसे नै ल्याऊं, कदे किसे नै ल्याऊं, छाती फूक कै गेर राखी सै। करण के काम सैं ना, वे तो करदा कोनी, ना करण के काम सैं ना, उनका डंडा दे दे बिना काम। दुखी हो ली मैं तो इस तै। क्यां की सरपंचणी बणी, मन्नै तो बणना ए नहीं था। इसके हाथां में चढ़ गई मैं बिना ए काम। अरे। नमस्ते। पापा जी, सचिव साहब आए हैं। कहाँ गए पापा? इधर ही हैं। इधर ही हैं? हाँ। चलो, आ जाएं अंदर। आइए, या गेट पे ही रखोगे? आइए। यही है? हाँ। और कैसे हो आप, तबीयत पानी? बढ़िया, बढ़िया। आप बताइए। बस बढ़िया। ऊपर ही जाना ना? हाँ, हाँ, ऊपर ही जाना। आराम से जाइए। सरपंच साहब। अरे रे रे रे। अरे सरपंच साहब, कैसे हो? अरे रे रे, सचिव साहब, क्या हाल है? सरपंच साहब, कैसे हो? बढ़िया एकदम। ठीक हो? अरे, आपको रास्ता कैसे पता लग गया? मैं पूछता पूछता आ गया। अरे वाह, मौज कर दी फिर तो, इसका मतलब गांव की जानकारी होगी आपने। हाँ, पहले भी आया था ना एक दिन। हाँ। आपकी बिटिया मिली थी। ये कमरा है। अच्छा। कमरा दिखा देता हूँ। चलो, कोई बात नहीं। अरे वाह सरपंच साहब, कूलर भी लगा दिया। क्या सोचा आपने? फुल फैसिलिटी, टेंशन मत लो आप। चलो, धन्यवाद। बाकी वहीं रहता तो अच्छा था, यहाँ आपके परिवार का माहौल है। कहाँ ऑफिस में पड़े रहो? चलो, कोई बात नहीं, तब तक रहते हैं। यहाँ रहना आराम से, तत्ता पानी मिलेगा सवेरे नहाने, हैं? और वो क्या नाम, गर्मा गर्म नाश्ता सुबह सुबह, कोई दिक्कत नहीं। वो अपने तो क्या बोलते, म्हारे दोपहर की रोटी बोला करें। लंच। हाँ, आप लंच करना, ब्रेकफास्ट भी होता है वो। अच्छा। हाँ, वो सब मिलेगा। परिवार परेशान तो नहीं होगा ना? अच्छा, हम आपको लेकर थोड़ी परेशान हैं। क्यों होंगे परेशान? सरपंच साहब, ऐसा है, देखो, मेरी वजह से हम किसी को परेशान नहीं होने देते, मेरी वजह से कोई परेशान नहीं होना चाहिए। कोई परेशानी वाली बात नहीं है, आप इसको अपना ही घर समझो और आराम से रहो। अरे महाराज, हम अपना घर समझ के ही तो आ गए। हाँ, बस तो फिर चिंता करने की क्या बात है? टेंशन मत लो। और? बहुत बढ़िया। चलो, मैं आपके लिए चाय बनवा दूं? चलो, कोई बात नहीं। या नाश्ता ही लवा दूं? अब पहले पानी पिलवा दो। अच्छा, ठीक है। ठीक है सरपंच साहब। शीतल, शीतल बेटा, पानी लेके आना एक गिलास। रूम तो अच्छा है यार, कूलर भी है, है तो कबाड़ी, चलो ठंडी हवा देता हो। क्या ही कर रखा है ये सरपंच साहब ने, शायद पुराने जमाने का घर लगता है। ओ भाई, विंडो भी है यहाँ तो, ईंटें किस लिए रख रखी हैं? ओ भाई, यहाँ तो दूसरे टाइप का है ये। पीछे से व्यूज तो अच्छा है, लेकिन गंदगी का है, बिटोड़े वगैरह, गोसे गासे। हाँ, सड़क का भी व्यूज अच्छा आ रहा है। तो सुबह सुबह हवा तो अच्छी आएगी। हाँ, अब भी आ रही है हवा तो, ये अच्छी है। मच्छर लगेंगे, इंतजाम तो किए हैं सरपंच साहब ने, मच्छर आएंगे तो ऑल आउट का भी व्यवस्था है, पानी की भी बोतलें हैं। चलो, देखते हैं कब तक दाना पानी लिखा है यहाँ तो। जय हो कान्हा जी की, आशीर्वाद बनाए रखना ऐसे ही। बाकी हम तो अपनी तरफ से इस ग्राम पंचायत को पूरी सपोर्ट करेंगे। सचिव जी, पानी पीजिए ठंडा ठंडा। अरे, आपने क्यों तकलीफ की? अरे, गर्मी बहुत है, पानी पीजिए। और बताइए, बैठिए। लाइए। और पढ़ाई कैसी चल रही है आपकी? बस बढ़िया चल रही पढ़ाई तो। बढ़िया चल रही है? कुछ पढ़ते भी हो? हाँ। अच्छा, और बताइए। और सब बढ़िया। गाँव में कहाँ कहाँ घूम के आते हो? आसपास जाते हैं, बाकी ज़्यादा दूर नहीं जाते। आओ कभी ऑफिस में भी। आएंगे, आएंगे। कब? आएंगे कभी। लेकिन पानी तो आपने पिला दिया, अगर हम तब तक यहाँ हैं, लेकिन चाय सुबह की आपको पिलानी पड़ेगी। जी। पिला दोगी? चाय तो मैं पिला दूंगी, लेकिन आप एक बात बताओ, मीठा ज़्यादा लेते हो या कम? क्योंकि मेरे पापा जो है ना, वो चाय में मीठा बहुत तेज लेते हैं। अच्छा जी, फिर एक काम करना, जब सुबह चाय लेके आओ ना, तो एक घूंट भर के आप उसको मीठा कर देना और चीनी मत डालना, ऐसे ले आना। जी। इन किताबां ना ले बैठी रहिए, अच्छा के कोई काम ना करवाइए मेरा। एक तेरा बाप सै, उसने मेरी छाती फूक राखी सै, और ल्या के ना ऊपर बिठा दिए। आपां तो चिटनी रोटी भी खा ल्यां, इमे ना सब्जी रोटी चाहिए दोनों टेम। के करूं मैं, खून पी लिया मेरा तो। एक बार आ तो जा तो उसने मैं अच्छी सुनाऊं। मम्मी, मैं तो पढ़ाई कर रही हूँ। तैं तो बस पढ़ाई करी जा, और किमे ना करिए, या ए कहूँ सूं मैं तने। छाती में डाब जमा दी दोनों बाबू बेटियां ने मेरा तो। ये हो गया भागवान, न्यू देखा कर, ऊपर दूसरा आदमी बैठा है, बाहर का आदमी है, कदे चुप हो जाया कर। के चुप हो जा? कई एक दिन डटेगा यो, कितने एक दिन रखेगा इसने? आराम तै बोल ले, सुनेगी यार। सुणन दे, मैं सुणन खातर ए कहूँ सूं। बेइज्जती करवाओ मेरी, पहला तो बुला लिया, अरे उनका बे जुलूस काढ़े मेरा। जुलूस के काढ़े? सब्जी ल्या के न दिया कर किमे यार, के बणा कर, तैं बणा के न दिया कर, मैं नहीं देऊंगी, मन्ने आग कोनी लगाणी, समझ गया ना? मैं बना दूंगा। बेटे, तू पढ़ाई ना बंद कर दे थोड़ी देर। अब तू थोड़ी करवा दिया कर काम थोड़ा बहुत है। अब मेरे को पढ़ाई में ध्यान देना जरूरी है। अरे पढ़ाई, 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 पढ़ाई ने खा लिया तेरी ने। थोड़ा बहुत घर का काम भी सीखना जरूरी हो है, ठीक है ना? कर लिया इसने तो, अंग्रेजी मैम बना दिया तो। अरे तो माँ सिखाया करे, मेरी नौबत देख, मेरे किसी लुगाई पल्ले पड़ी, अरे इसी औलाद जाम दी। अरे कम से कम तू समझाओगी बेटी, माँ कम से क्या करे? के समझाऊं, उरे रहंदी हो तो मैं समझाऊं ना। लेकिन अरे किताबां ना बैठ जान कर, मम्मी के बेरा, के बेरा। आधी बोली तो इसने आंदी कोनी हरियाणा की, न्यू बता मने। इस मीटर ने थोड़ा डाउन कर ले, ना बेइज्जती कराओ मेरी, ना जुलूस कढवाओ है। मन्ने तेरी कह दी, इसने काढ दे उरे तै। गाम का सचिव सै मैं किस तरह काढ दूं? सचिव सै कितने भी डाट इसने, मन्ने कोनी बेरा, मेरे घर तै काढ इसने, मेरी बार कोनी पड़े उरे। के माथा बाहर धर के न बैठ गया, नहीं तभी लिकड़ इस घर में तै, मैं कोनी रहण दी। मैं लिकड़ जाऊं? और के तो, ले ले कन ये बिठा दे है बिना ये बुद्धि। थोड़ी ठंडी होके बोल, समाई में कमाई रहा कर। का काम होण लाग रहा है। अर तू सरपंच सै, नाम तो अपना ही होगा, अगर यो ग्रांट पास करवावेगा तो गाम के काम होंगे। अगर आप ही इसकी सेवा नहीं करांगे तो अपने काम किस तरह हो जाएंगे? मन्नै कोनी बेरा, मन्नै ठेका कोनी राख्या, मन्नै तो तेरी धी कह दी अर मैं नहीं राखूं, इसनै काढ दे बस। मेरे पै कोनी होती सेवा बटेऊआं की ढाळ, जणू म्हारा जमाई सै यो अपना तो। ज्यादा बोलण लागी। के ज्यादा बोलण लागी? करै जितना बेरा पाटै इसी गर्मी में। तो लुगाई का तो घर का काम तो करना ही पड़ेगा। अर आपां तो किम्मे भी ल्या कै खा ल्यां, लासी गेली घुट कै रोटी खा ल्यां आप ही। एक बात बता, तेरा भाई आ जा, फेर कोनी करे तू? मेरा भाई इतने दिन कोन डटै। भाई आ जा यार, मेरा भाई किम्मे ले दे कै ना जा, हे बिना काम के डाट लिए उरै तनै, खून पीण नै। के माथा पकड़ कर बैठ गया इब? सिर ए बहुत दुखै तेरा तो। तू है ना गाम के काम होण कोन देवै। और मैं इतना समझाण लाग रहा हूँ तन्नै, पर तेरे समझ में कोनी आ। आग लागो गाम कै, माचिस चास कै लगा दूंगी मैं गाम कै। ले, ले, जित्तो न्यू बोली मैं सरपंच बण रही सूं, गाम की सरपंच मैं सूं। अर इब तू गाम कै आग लगाण नै तैयार होगी। तड़कै लोग कोनी बोलण देंगे। और अपणे राज में जो काम हो गए ना, तो तड़कै लोग न्यू कहेंगे, भाई, फलाणे की बहू सरपंच थी, ये काम करवाए। ओ, गाम के काम तो घणे करवावै सै तू, मन्नै बेरा सै तू के करवावै सै, के नहीं करवांदा। तेरी मम्मी नै के सोचा तेरी मम्मी या? के समझै मेरे बारे में? धर दे इस किताब नै, मैं कहूँ बंद कर दे, सारी बार किमे बोल पड़्या करै। तू मानदा तो या मानै ना जरूरी तेरी। बस करो, पढ़ने भी दिया करो मुझे। अरे, हाथ जोड़ूं हूँ। मन्नै रोक लिया, गलती होगी मेरी। इस इज्जत नै थोड़े दिन रह लेने दे। अगर जाओगा ना, इब मैं ऑफिस वाला काम तैयार करवा दूंगा इसका। मन्नै कोन बेरा, न्यू बता दे मन्नै कद घालैगा, के तो फेर यो हेरैगा, के मैं हेरूंगी नहीं, मैं जाऊंगी घर तै लिकड़ कै। बस तन्नै चा चाहिए, उसनै रोटी चाहिए, यो एक काम रह गया मेरा, और कोई काम कोनी रह गया मेरा। समझा दिया कर तेरी माँ नै। समझती ना है। समझाओगे नहीं, समझाई बेटा, मेरे सिर पाँव है। इतना है कि मैं कह लूं, मेरी बात नै समझे कोनी। न्यू बता, अपने घर में मेहमान आ रहा है, अगर आप ही लड़ाई करांगे रोज की, तो ना अच्छे लागेंगे। वो क्या सोच रहे होंगे हमारे बारे में? हाँ जी, देखो, और गांव के सरपंच को कौन लग रहे हैं? ये तो मैं तो सोचा नहीं तेरी मम्मी हुई, समझ जाएगी। तो मन्नै कह रहा तेरी माँ सींगे माटी खाओगी। छाती फूक राखी सै बिना काम की, आज हलवा बना दे, आज यो बना दे, यो बना दे, ल्याऊं सूं आज उसनै, ल्याऊं सूं आज फलाणा नै, ल्याऊं सूं धिकड़ा नै, ल्याऊं सूं, मेरी छाती फूक राखी सै। जित्तो न्यू बोल्या एक सब्जी बना दिए, इब न्यू कहै के ना, दो तो सब्जी बनाइए, हलवा बनाइए, खा ली तेरे बाप नै। मम्मी, क्यों बड़बड़ा रहे हो? आपको पता है ना पापा कैसे हैं, काम तो आपको करना पड़ेगा। बात क्या है? तेरे बाप की तो जबान हालै सै खाली थोड़ी सी, किम्मे कोन जांदा उसका कहण में, अर मन्नै 70 चीज बनाणी पड़ेंगी उसकी खातर। बेटी, दुखी होगी मैं तो तेरे बाप तै, क्यों तेरा भी सुख कोनी मन्नै। अक ले किमे काम में हाथ बटवा दियो अपनी माँ का, दुनिया की छोरी सै ना, न्यू सोचैं मेरी माँ का यो काम कर दूं, यो काम कर दूं, अर तैं तो सै ना क्यां ए काम कै हाथ नहीं लगावै। मैं बेटी बहुत दुखी होगी। मम्मी, भाई तो है नहीं मेरा, मैं ही आपकी बेटी हूँ, मैं ही आपका बेटा हूँ। अगर मैं पढ़ लिख के कुछ बन भी गई तो आपका ही नाम तो रोशन होगा ना। बात तो सही कहा बेटी, फिर मैं ये काम तै परेशान हो जाऊँ, फिर गुस्सा आ जाए मन्नै, के करूँ मैं? बढ़िया। लो पापा, खाना। आप भी खाओ ना सरपंच साहब। पाणी मंगाओ सरपंच साहब, हिचकी आगी साहब नै। रहण दे पाणी नै, मन्नै जाण बूझ कै मिर्च गेरी है, मेरा तो जी करै है मिर्चां का सोटा ही दे दियो उसके मुंह में साहब का। शीतल, लेके आओ प्याज बेटा। साहब खाओ ना। अरे, खाते रहो, खाते रहो। अच्छा, मैं ये कह रहा था, वो काम बना है अपना, जो एसडीएम के कह रहे थे आप जाण की? वो मैं कल शाम को जाऊंगा, बन जाएगा, वैसे कोई दिक्कत नहीं है। अच्छा। हाँ। ठीक है। अरे, आपको तो खून आ रहा है। ना, ना, कुछ नहीं। दिखाओ। रख दो इसको, जाके पट्टी करवाओ। जी। कैसी लड़की है ये? कोई नहीं, बस ध्यान कोनी रही शायद भाई। क्या जरूरी था? कोई बात नहीं, खाओ आप, खाओ। मेंबर साहब। यो मकान है जी। क्या नाम है इसका? यो नाम ये भी है, ताऊ साहब ने यो खड़्या। यही है क्या? हाँ। नमस्कार जी ताऊ जी, क्या नाम है आपका? गुलाब सिंह। अच्छा, पिताजी का नाम? तालेराम। पालेराम? तालेराम। ठीक है जी, तालेराम। इनकम कितनी आपकी? 80 तै नीचे नीचे। मतलब गरीबी रेखा में आओ हो? हाँ। ताऊ जी, प्रधानमंत्री आवास योजना के तहत आपके गांव में 12 घर आए हैं। अच्छा, अच्छा। ठीक। तो एक घर हम आप ताईं देण लग रहे हैं। ठीक है। ठीक है? पर जो आपने अपना बायोडाटा बताया, वो पूरा सही है? पूरा। ठीक है। और सरपंच कैसा आपके गांव का? हैं? सरपंच ठीक है आपके गांव का? ठीक है। चलो, चलो ठीक है ताऊ जी, आपका रिकॉर्ड कर लिया है। जी मेंबर साहब, और कितने रिकॉर्ड्स हैं? हाँ, और 11 घर और हैं जी। चलो आओ, दिखाओ एक बार। ठीक है ताऊ जी। ठीक है, ठीक है। वो तो हो गए। हाँ, तो ये और है जी। अच्छा। हाँ, ये लग तो रहा है, ये भी टूटा फूटा घर है। अरे, ये तो फिर भी ठीक है, ये किसका है? अपना है वो भी। आपका है जी? हाँ। क्या नाम है आपका? कृष्ण कुमार। Son of? बारूराम। और इनकम कितनी आपकी साल की? 50-60 हजार रुपये। 50-60। केस हो जाएगा, बायोडाटा गलत बताया तो। हाँ, कोई बात नहीं। ठीक है, आपका हम अप्लाई कर रहे हैं, ग्राम आवास योजना के तहत घर मिल रहे हैं, प्रधानमंत्री योजना। ठीक है। तो बाकी अगर लेना है तो बता दो, नहीं लेना? लेना है। लेना है? हाँ, गरीबी रेखा में आओ, हाँ, लेना। गरीबी रेखा में आ रहे हो। चलो ठीक है, आपके गांव का सरपंच ठीक है? बढ़िया है। काम ठीक कर रहा है? हाँ, ठीक काम करे। चलो ठीक है, ओके सर। हाँ जी मेंबर साहब। या जी अपना धर्मशाला। अच्छा, धर्मशाला। हाँ, इसका काम कितना काम बाकी है इसका? इसका चल रहा है काम। चल रहा है? हाँ जी भाई साहब, कैसा चल रहा है काम? बढ़िया चल रहा है। बढ़िया चल रहा है। और दिहाड़ी दुड़ी टाइम मिल जाए है? टाइम पर। कितने दिन में मिला दिहाड़ी? दिहाड़ी जी 10 में। पूरी मिल जाए, कुछ काट के दे सरपंच? पूरी मिले जी, 10 में। पूरी मिले है? हाँ। देख लो, अभी तो कुछ काट कूट के देंदा हो तो बता दो। दिहाड़ी मिले है। कितनी दिहाड़ी दे है? 700। 700 रुपये। ठीक है। कितने दिन का काम और रह गया? ये 2 दिन का। 2 दिन का? साहब जी। आज गांव का सर्वे किया गया है और कुछ लोग गरीबी की रेखा से जो नीचे हैं, मैंने उनकी लिस्ट बनाई है। अच्छा जी। गुलाब सिंह, शेख रतन लाल, कैलाश, पालेराम, धन्ना सिंह, सेठ राम और ये है ममता देवी, वाइफ ऑफ कृष्ण कुमार। चार तो ये हैं एक पान्ना के। हाँ। और दूसरे पान्ना में है धनपत, पवन, राकेश और करतार। जी। चार ये हैं बिचले पान्ना के। अच्छा जी। छोटे पान्ना के हैं विनोद, हरिचंद और भाई साहब प्रवीण और संदीप। ये लिस्ट है, आप एक बार चेक कर लो। अगर यही लिस्ट आगे रिकमेंड करनी है तो फिर मैं मेल कर देता हूँ डीसी ऑफिस में। देखो सरपंच साहब, इब और मैं तो सर्वे करवा लिया था, जो इब आपने बदलना है और किसी का किमें करना है, वो देखो इब आप। क्यों, लिस्ट में कोई प्रॉब्लम है? तो सरपंच साहब बताओगे जी। साहब, यो सै ना, हाँ। इसको काटा मार दे। अच्छा। या है, इसका मैंने करवाए रखा अलग, आपका भी आगे लिया। ठीक है। ये तीनों है ना, ये तीनों का काटा मारो। और इसमें एक करना भी नहीं हो। ठीक है। इन तीनों का काटा मारना है। ठीक है। ठीक सै। और इसमें भी इसका करना है, इनका बाकी का काटा मारना है। ठीक सै? ठीक है। हाँ, ये कर दिया। बाकी एक प्रॉब्लम आ सकती है आपको, बाकी आप संभाल लेना। एक पाने में तो आपने घर अलॉट कर दिए नौ, और तीनों पानों में फिर एक एक घर अलॉट होगा। हाँ, तो एक एक घर तो कुमार कौन, वो मेरा काम वो देख लेना। मैं सुलट लूंगा, आप चिंता ना करो उस बात की। ठीक है, फिर मैं मेल डाल देता हूँ। आप मेरे साथ रहे, मैंने डर से क्या है? कोई दिक्कत नहीं, मैं मेल डाल देता हूँ फिर आज डीसी ऑफिस में। मेल डाल दियो आप, किस तरह भी हमने कोनी बेरा, यो काम करवा, जो मैंने बताई नहीं लिस्ट। ये बात होनी चाहिए। ठीक है। इब मेरी बात सुनो, यो करमू वाला का है, ठीक? करमू का भतीजा का है यो। यो कासू का जमा खास है, ठीक है? अच्छा। अगर इसका पास नहीं करवाओगे ना, तो फिर अगली बार उनको लठ बाजेगा म्हारा तो। देखो, मैं पॉलिटिक्स के तौर पे नहीं देख रहा, पॉलिटिक्स के तौर पे आपको देखना है, मैं अपना काम कर रहा हूँ। हाँ, तो आप ठीक सै, आप अपना काम करे जाओ, अगला गाम वाली मैं सुन लूंगा। तो कासू, बताओ भाई। यो तो जी बहुत खास है जी अपना। अच्छा। हाँ, आगे पाछे सारी सेवा में भी, इलेक्शन में भी सारा छोरा ने हंगे लाए थे जी। और गरीब आदमी है। चलो, गरीब आदमी तो फिर कोई दिक्कत ही नहीं है, तो हो जाएगा। हाँ भाई, आप लोग सारे, ये तो मेरा सहायक है खैर। हाँ जी। आप दोनों सरपंच मेंबर दोनों बैठे हो, तो आप लोगों के सामने लिस्ट जारी हो रही है। आठ मेंबर और सैं अपने, वो अपना कहे के सैं, नौवां मेरे धोरे बैठे हैं। कहे के हैं तो अपने को कोई दिक्कत नहीं है। अपनी तरफ तो अपने शिकायत का मौका कोनी मिले, लेकिन सोचो आपको काम नहीं फायदे का। चलो ठीक है, मैं फिर इसको कर देता हूँ। हाँ। ठीक है, ये लिस्ट को मैं बना के आज डीसी ऑफिस भेज देता हूँ। भेज दियो। चलो। अच्छा साहब, वो जो धर्मशाला वाला काम चल रहा है ना, उसकी पेमेंट रुकी खड़ी है, उसकी करवा दे, मजदूरां ने धोरे पीसे देने लाग रहा। चलो, मैं आज एप्लीकेशन लगा दूंगा उसकी भी। और एक मेल करवा दें सरपंच साहब इसकी सुबह। नहीं, नहीं, वो मैंने ऑलरेडी मेल की हुई है, वो शायद आज और कल में बिल पास हो जाएगा, आपको पेमेंट मिल जाएगी एक दो दिन में। नहीं, हमने तो सारा सौदा भर के तैयार करके दे रखा है आपको। एक एक चीज आपका आगे होने लग रही है। मेरे काम में कोई टेंशन नहीं लेनी आपको, हमने ऑलरेडी कर रखा है ये। आपने आज बताया, मैंने ऑलरेडी कर रखा है। मैं न्यू कहूँ जी, या जोहड़ आली ने चार दुआरी करवानी पड़ेगी। वो धन्ना आला पोता पड़ गया था, अब डूब के मर गया था। हाँ। सारा गाम उलाहना दे, बोले, "यार, ये कम से कम बाउंड्री तो करवा दे।" चलो, इसकी भी एप्लीकेशन डाल दूंगा मैं। और कुछ? एप्लीकेशन नहीं जी, आप थोड़ा बहुत दबाव दो ना। मैं पर्सनली जाके बात भी कर लूंगा और एप्लीकेशन भी डाल दूंगा। उन्होंने गांव के काम अपना कोई बाकी नहीं रहना चाहिए। और वो पार्क वाली कही थी, कह रहे हो साला। पार्क वाला अभी पॉसिबिलिटी नहीं है, देखते हैं अगले महीने उसका करेंगे कुछ ना कुछ। मन्ने सारा गाम ती कह रखी साहब। तो आपका काम हो जाएगा, क्यों टेंशन ले रहे हो? एक महीना वेट कर लो, पहले अपने ये काम हो जाए, जितने पेंडिंग है सारे धीरे धीरे होने तो लग रहे हैं। अच्छा, इब बता दो। हाँ जी। चला घर, चाय पानी बनवा लें घर में, अक आड़े मंगवाऊं? देखो, मेरे को तो काफी काम है, आप लोगों को जाना है तो कल आपको पता है अपना गांव का जनता दरबार भी है। हाँ, जनता दरबार तो और कल शायद इनकी लिस्ट भी आ जाएगी। ठीक सै। ठीक है। कोई आंट कोनी। चलो। हाँ भाई। उस सबीले ने कह दिए। ठीक है सरपंच साहब, कह दें। कह दिए ना भाई, तड़का आज ही तो दरबार लागेगा, जनता दरबार, ठीक सै, पूरा सारा ही शिकायत सुनी जाएगी। और वो मामनी वाला छोरा कोनी के? हाँ। गुरिया, हाँ। उसने कह दी, वो भी आ जाएगा। ठीक है। तड़का वो गेलड़ी बार भी मैं शिकायत करी थी। वो उसकी भी कहनी थी, जयवीर की। अच्छा, कह दी ना भाई तू। जयवीर नरवाला की हाँ, कहनी थी। कह दी उनने। और वो जो अपनी कुलदीप कालदीप और सै ना, हाँ। वो गुणिया गाणी हो रही ना, सारा ने कह दिए भाई, तड़का सारे पूछ जाएंगे। इनके ना आज ही, अब भाई वो आप ही ने भी वो मैट्रिक वाला काम चालू करना पड़ेगा, अंगूठा लगा के, पक्का हो काम। 10 बजे का टाइम दे दी तड़का। हाँ, 10 बजे का। चौकीदार ने कह दी, गोवा लगा देगा। गोवा दवाई दे। और के? ठीक है जी, हम चलना फिर। चलो, आप निकलो। हाँ। शेख जी, आप बैठो। अच्छा। चलो, मैं मतलब और कोई बात हो तो बता दियो जी मन्ने। ठीक है जी, मैं बता दूंगा। हाँ। ठीक। और टाइम तो आ लियो रोटी खाण खातर। कोई बात नहीं। तो क्या करना फिर? शेख जी, ऐसा है, ये सिर्फ सरपंच और मेंबर साहब की बात थी। अच्छा जी। हमने लिस्ट फॉरवर्ड कर दी है। हाँ जी। कल रिजल्ट भी आएगा इसका। ओके। थोड़ा सा जितने और बाकी मेंबर हैं ना, हाँ। उनसे भी अंदरूनी खबर लो, वो इस लिस्ट से खुश हैं कि नहीं। आए, बनी, वो तो ले जाते। चाची, राम राम। राम राम बेटी। धो ले जाते। हाँ चाची, धो लाई। के कहो थी? म्हारे कोनी करवांदा मकान पास, सबके करवावे। चाची, मन्ने कोनी बेरा, उस तै ही बात कर लियो तम। के बात, थोड़ा जोहड़ ने पकड़ ली थी के? दो कपड़े लेके जा रहे थे, सारा दिन हो लिया, और भी काम होंदे हैं घर में। मन्ने और भी काम है, ऑफिस में भी जाना है। मैंने कभी हाथ से कपड़े नहीं धोए अपने घर पे, और आपका ब्योंत है नहीं मशीन लाने का, फिर आप ये बोल रहे हो कि इतनी देर लगा दी। किमे घणी जबान लागी तेरे तो। मैंने कौन सा गलती कर दी? सही बात तो बोली है, घर के काम से गई थी ना मैं, आप तो समझते ही नहीं हो। ज्यादा पटर पटर मत करे, थप्पड़ लगे ना यो, दीवार में पड़ेगी जाके। जा, रोटी बना ले जाके, जा। जा, बना लिए जाके, जा। दो कप चाय के बना लिए। अरे क्यों कांस करया रे तू? जमा कैंच चुका रखी बहू की तने। अरे इतनी भली कोनी भाई। ए लगदर न्यू होया करे। भाई, या इतनी भली कोनी, हरियाणे की होंदी सारी, समझ रिया। अरे छोड़ यार सारी बातां ने, तू बता कुकर आया? मैं तो खुशखबरी सुनाण आया हूँ तने। अच्छा। आप तेरा आला भतीजा सीआरपीएफ में लग गया। ओहो, बधाई हो। और सरपंच ने और सचिव साहब आ रहे हैं ना, उन्हें मिठाई का डब्बा दे के आवांगे। जरूर चलांगे। चल, आजा।